आदिवासी के काटे कोला आदमी आदिवासी है कन, कोनो बिहारी नाले, कोनो मुस्लिम नाले, कोनो बिहारी नाले, कोनो बंगाली नाले, आदिवासी के काटे कोला आदिवासी है कन। ई माने आदिवासी के बुड़बाक बनाए के, वोट बैंक बनाए के, आदिवासी के, आदिवासी कर वोट के बेचे कर काम करेनी। मने बिना बढ़ा के यूज करल जाथे और जितना भी आदिवासी मन के मिसअंडरस्टैंडिंग करके ना गलत बुझाए बुझाए के आदमी मन के ली के पाठ पढ़ाते नहीं। मने काली की ई तो रीना कर मैटर है के और पार्टी कर मैटर है के। रीना के अपना पार्टी से बैठ के बात करे के चाहिए। जो भी सोल्यूशन हुई, अपना पार्टी से बात करे के चाहिए। और हमें होले अनशन बैठी काली की बबुआ दा उपरे इमन गलत इल्जाम लगाहन, कोनो बात सही ना ले। अगर सही होता तो हमिन भी आदिवासी, ई सब चीज हमिन कर जितना भी यूनियन लीडर बागान में हैं, सब हमिन साथ में ही, बबुआ दा कर साथ में। लेकिन केखो पता ना के कि बबुआ दा उके माने गलत गलत शब्द काला कह के हमिन के कोनो चीज पता न के। बबुआ के जितना भी गलत का होथन, लेकिन बबुआ सन आदमी ना लेन। आदिवासी के काटे कोला आदमी आदिवासी है कन, कोनो बिहारी नाले, कोनो मुस्लिम नाले, कोनो बिहारी नाले, कोनो बंगाली नाले। सुशील कुमार प्रसाद, जे कि ब्लॉक प्रेसिडेंट रहे, ई करले मैं जान छिड़कोत रहो एक ठो आदिवासी हुई के। लेकिन आज पता चलो थे कि ई जे बबुआ प्रसाद है के सिर्फ आदिवासी के यूज करो थे, यूज एंड थ्रो करो थे। सोचे के चाहिए कि आदिवासी एखन जितना पढ़ा लिखा छोड़ा छुड़ी मना है, सोचे के चाहिए कि ई टाइम में यूज एंड थ्रो का होए लुके। ई नहीं कि कोनो जगह के को अच्छा काम दी दबू, वो अच्छा काम करी। ऐसे आज तक इकर हाथ से कुछ नहीं हुई है। सिर्फ खुद कर विकास करते हुए आदिवासी के सिर्फ गोर तले रौंदा है। तो मैं आज न्यूज वाला से मैं यह कह चाहूँ और जे भी ई न्यूज के देखो था, मैं एक ठो आदिवासी, एक ठो गरीब परिवार का आदिवासी बेटा होए कर नाते मैं कह चाहूँ कि ऐसे ई टीएमसी पार्टी में अगर इस टाइप का, अगर ई बबुआ प्रसाद जैसन आदमी रहबन, तो ई पार्टी के डुबाइक में कोनो कसर नहीं छोड़बन। ई पार्टी के खत्म करेंगे। ऐसे टाइप कर एक दुई तीन आदमी जन, एक दुई आदमी आए जेकर खुद कर विकास होते, खुद कर प्रॉपर्टी, आदमी आदिवासी मन कर जमीन के लूट के खुद कर नाम से रजिस्ट्री, खुद कर प्रॉपर्टी बढ़ाते हैं, खुद कर पैसा बढ़ाते हैं, खुद कर विकास करो थन। सोचे के चाहिए, ये आदिवासी बेल्ट हुई के आदिवासी कर विकास नहीं हुई के, एक ठो अनदर कास्ट कर आदमी कर विकास होते, आदिवासी कर पेट के मर के विकास होते। आदिवासी कर एखनो आँख नहीं खुले। मोय हो एक सकेल कुछ बीते हुए दिन में रीना बड़ा जे घटना हुई रे, वो घटना में मोय छाती टाइन के हमी कर जे टीम रहे, हमीन बबुआ के साथ दिली। हमीन अनजान रही, जाने अनजाने में हमीन रीना बड़ा के हमीन साथ नहीं दी के, एक ठो आदिवासी के साथ नहीं दी के, ई बिहारी के साथ दिली। ये हमी के एखन पछतावा होते जे कि आदिवासी हुई के हमीन एक ठो आदिवासी नारी के साथ नहीं दिली। ई बड़ा शर्म कर बात है के मोय उस शर्म के महसूस करो तो और पछता थो। लेकिन आवे कोला दिन में सब आदिवासी आदिवासी के सोचे पड़ी। ई त्राई डुअर्स में जितना